अगर वो टूरा अगर मोला मिल गे ना, जान समेत मार डारहूँ साले ला। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे भाई कृष्णा। हाँ। अतका उदास काबर हस ते हरे? अरे वो दयाराम के लड़का हे ना, ओकर साथ मोर लड़ाई हो गे भाई, बहुत ज्यादा यार। हाँ। त अइसे ते कहाँ जात हस? अरे, ये तो मैं खेते को जात हवं। अरे, मैं सुने ओकर खेत तोरे पास हे। हाँ, मोर खेत के जस्ट बगल में हवय ओकर खेत ह। चल ना, त ओकर खेत के वाट लगा के आथन ना। चल तो फिर, चल, चल। अभी मजा आएगा ना भिड़ू। देख भाई, ये सरपंच के ना बोर के पानी हरय। हाँ। एला दयाराम ले हवय जाने, हाँ। 300 रुपया एक दिन के देथे। हाँ। अगर दोनों पाइप के बीच ला अगर खोल देबे ना, त दयाराम के ओकर धान में पानी नइ जाही अउ पूरा धान मर घलक जाही। सही बोलत हस छोटू भाई, सांप भी मर जही, लाठी भी नहीं टूटही। अच्छा। हाँ, त एला ना दोनों बीच ला खोल दे। कल के लड़ाई में भाई मोर हाथ लग गे यार, भाई तहीं खोल दे यार। चले त हट त, एती बर आ, एती बर आ, पानी कुछ छिटक। देखो, देखा तूने होय। हाँ, नहीं हे, कोनो नहीं हे, खोल दे, खोल दे, खोल दे। चल, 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 चल। का हो गे, ते मोला काबर पकड़े हवस? ते पाइप ला काबर खोलत हवे? ते तोर खेत में थोड़े जावत हवय, दयाराम के खेत में जावत हवय। त ओकर खेत में पल गे, मोर पाइप हे। मैं गाली नहीं दे सकता। सबके सब चोर हैं साले। अब तू भी बेटा।